जम्मो यूट्यूब के संगवारी मन ला पंचम साहू की तरफ से जय जोहार। रामायण के बात ला हृदय में धरव, रामायण के बात ला हृदय में धरव, जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव, जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव। रामायण के बात ला हृदय में धरव, जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव, जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव। अपमान करिस रावण तेकर घर उजर गे, सोन असन घर कुरिया भुर्री असन बर गे। अपमान करिस रावण तेकर घर उजर गे, सोन असन के घर कुरिया भुर्री असन बर गे। अउ समुंदर के बीच म रिहिस तभो चनचन ले जर गे। समुंदर के बीच में रिहिस तभो चनचन ले जर गे, अउ कोनो बुतान नी सकिस, कोनो बुतान नी सकिस, कतको झन मर गे। कम से कम उंकरो सुनव अउ उंकरो बात ल धरव। जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव, जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव। मंदोदरी समझाए रिहिस, पर के नारी ल झन नानो। रावण ल किहिस, मंदोदरी समझाए रिहिस, पर के नारी ल झन नानो। हाथ जोड़ के बिनती करत, सुन लो महाराज, मोर बात मानो। रावण कथे, अक्कल नइये, फोकट के डरवात हस, अउ मोर सउत आही कहिके बहाना बनात हस। रावण कथे, अक्कल नइये, फोकट के डरवात हस, अउ मोर सउत आही कहिके बहाना बनात हस। मोर मन के मैं चलहूं, तुमन जियो चाहो मरो, लेकिन जिंदगी में नारी के अपमान झन करव। जानत हव, अपमान करिस, का होइस रावण के तेन ला। अइसने बाली ल घलो तारा समझाए रिहिस, अइसने बाली ल घलो तारा समझाए रिहिस, जिंदगी म जिंदगी के रस्ता देखाए रिहिस, जेकर संग सुग्रीव मितान बदे हे, वो सौंहत भगवान ए, भाई के पत्नी हा बेटी के समान ए। कथे, भाई के पत्नी हा बेटी के समान ए, अउ जेकर संग सुग्रीव मितान बदे हे, वो सौंहत भगवान ए। ये पाप के आगी म फोकट के झन जरव, जिंदगी म नारी के अपमान झन करव, जिंदगी में नारी के अपमान झन करव। अंधवा के बेटा दुर्योधन ल जानत हव, अंधवा के बेटा दुर्योधन ल जानत हव, द्रौपदी के अपमान करिस, अतका तो मानत हव। एक नारी के कारण पूरा कौरव के नाश होगे, अउ जेन ओला देखिस ना, तिकरो विनाश होगे। जेन ओ नजारा ल देखिस, चाहतिस तो अइसे अइसे वीर रिहिसे, जेन थोड़ा सा इशारा भर कर देतिस, तो दुर्योधन के का बस रिहिसे, जेन द्रौपदी के वस्त्र हरण करन सकतिस। दुर्योधन अइसन सोचे ल घलो नी सकतिस कि दुशासन जा द्रौपदी ला, अइसे कि कहा सकतिस। अइसे अइसे उहाँ वीर रिहिस, एक झन नारी कारण पूरा कौरव के नाश होगे, जेन ओला देखिस तिकरो विनाश होगे। हो सके तो उंकरो दुख अउ पीरा ल हरव, जिंदगी में नारी के अपमान झन करव, जिंदगी में नारी के अपमान झन करव। आज ये दुनिया में काय काय होवत हे, देखव, आज ये दुनिया में काय काय होवत हे। कतको झन हाँसत हे, कतको झन रोवत हे, अनाचार अत्याचार दिनों दिन बाढ़त हे, अउ खाए पिए बिना काकरो मन ह नी मारत हे। ये सब्बो काम जतका होवत हे, का होवत हे? कोनो खाए हे, कोनो पिए हे, अउ आजकाल काला पीथे तेला जानत हव। अनाचार अत्याचार दिनों दिन बाढ़त हे, अउ खाए पिए बिना काकरो मन ह नी मारत हे। पंचम किथे, बात ल थोकिन मन में धरव, जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव, जिंदगी में नारी के अपमान कभू झन करव।